हूंदो त साईं काइम अली शाह साईं मुराद अली शाह ॾिसो ऐं हे त ॾिसो साईं काइम अली शाह हिन खां बि थोरो भलो हुयो। हाणे त ॿुधो आहे असां त साईं काइम अली शाह साईं मुराद अली शाह ॾिसो कंहिं महिल हेॾे थो जहाज़ ते घुमे, कंहिं महिल हेॾे थो जहाज़ ते घुमे। पंहिंजे नौकरियुनि खे नौकरियूं किखियुनि नथो ॾे, पर जहाज़नि ते कंहिं महिल हेॾे थो वञे, कंहिं महिल हेॾे थो वञे, बसि पंहिंजी मर्ज़ी अथसि। रुॻो ॿियनि खे नौकरियूं न ॾे, रुॻो जहाज़नि ते घुमंदो हुते, होटलुनि ते मानी खाईंदो हुते, नान थो खाए, रोल थो खाए, सुबुह जो होटलुनि ते चांहि थो पीए, नान थो खाए, मानी थो खाए। छा आहे हे हुते ॾिसो वञनि स्कूलनि जी बिल्डिंगूं थियूं किरनि, ॿार पिया डिॼनि, पढ़नि नथा, बसि इहे वेठा आहिनि थिया मतिलबु छित न किरी पए। हे रुॻो बसि ईअं माना पंहिंजे वञे घुमंदो, कंहिं महिल हेॾे थो जाते घुमे, कंहिं महिल हेॾे थो घुमे। छा आहे हे ॾिसो जोही वारनि जो हेॾां जोही जो पाणी ज़हरीलो, जिते कुता था पीअनि, जिते माण्हू था पीअनि, उते ई माण्हू था पीअनि। हे छा आहे हे ॾिसो जाम शोरो ॾिसो, हे ॾिसो मोर में हेॾे नवाशा में हेॾे गंदो पाणी, गटरनि जो पाणी, जिथे कुता था पीअनि, जिथे गॾा था पीअनि, उते माण्हू ई पीअनि था। हे साईं काइम अली शाह खे मां पहिरां ढाबा ईंदो, हाणे ॾिसो हे साईं मुराद अली शाह जी हाणे फज़ीलत आहे। ॾिसो जिते किथे होटलुनि ते घुमंदो रहो, हुते नान खाईंदो रहो, हुते रुॻो इन जी मर्ज़ी आहे, असांजी मर्ज़ी न आहे। रुॻो त जिते किथे घुमंदो, हुते जिते माण्हू चवनि था त बाबा हलिया हलिया तुंहिंजी दावत आहे, उते थो वञे। नंढो ॿार आहे छा, जिते चवनि उते हलियो अचे। वॾो आहे न, सभिनी खां वॾो आहे वज़ीर आला, माना जिथे किथे मानी थो खाए, उन्हनि खे चए न बाबा मां तव्हांजी छो अचां मां तव्हांजी मानी ते। हो चवनि थो बसि हा ईंदसि बाबा ईंदसि आस्ते ॾे ॻाल्हाए, पर जिथे किथे रुॻो खिले पियो। रुॻो कंहिंखे नौकरी नथो ॾे, सभु माण्हू पाण खे मारनि पिया, ख़ुदकुशी करनि पिया, पंहिंजे ॿारनि खे पिया मारनि, सॼो घर खे पंहिंजे खे तबाह करे वञनि था, ख़ुदकुशी था करनि, पंहिंजे ॿारनि खे था मारनि। हुनजी फज़ीलत आहे। एसो पाण जॾहिं आयो हो त बि सॼी ख़ल्क़ खे गॾु कई हुई, अचो बाबा अचो, जी मां अचां अचो। इन खां बि कुझु साईं काइम अली शाह माना सही हुयो। ऐं हाणे त असां त ॿुधो आहे त माना हे अलाए छा बि थो करे, नान बि थो खाए, कंहिं महिल जहाज़ ते घुमे, कंहिं महिल हेॾे घुमे, बसि रुॻो हिन जी मर्ज़ी आहे।